भाग्यवान कुर्साचे कर्वे निवारा आमकां आमच्या देवा आमच्या दुश्मनांतले बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. आमेन. सर्गाचे राणी उल्हास पाव हालेलुया. कित्याक जाका तू आवंक फावो जाल्ली हालेलुया. तो आपणे सांगिल्ले बरी जीवन जाला हालेलुया. आम पसो देवा लागी माग हालेलुया. संतोष आणि उल्हास पाव औंखारी मरिये हालेलुया. कित्याक सोमी खरोच जीवन जाला हालेलुया. माग्या ये देवा तुझ्या पुता आमच्या सोम्या जेजू ख्रिस्तच्या जीवन पडावरवी संसार संतोष तुवें दया केली त्याचे मय अवकार मरी परिपा कृष्णाची जिणे सुसंतो ख्रिस्तांच्या सुम्या मरी फात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक देवा गेल्या भडव्या वडाई राग संभाळ आणि सलई आमेन. श्रेष्ठ भडव्या खोट्यापणाचे तू ये सर्वावेल्या विसरल्या देवाचे पदवी नेमकडे लुटून गेला शासनासो विषय विषय घेऊन आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र सतमंतान देवा कर पदवीदार बाप्पा सर्ग आणि पृथ्वीच्या रचणारा तुमच्या सभ्या जीवन जीवांची आणि मेल्यांची मुसलमी करून तो येतो आणि ससनाचे जीवित आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमका येव तुझी खुशी जशी सरगार जाता तशीच या संसारात जाव नमान मरिये कृपेन भरले सुमित तुझे सुमेसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले सुमित तुझे सुमेसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले सुमित तुझे सुमेसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक सगळे आमचे माईक अनम्यूट करूया कितले जण जाता तुमचे माईक अनम्यूट करूया सांगाता म्हणून थोडा वेळ आम्ही स्तुती करूया हालेलुया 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 त्याच्या साथ तुम्ही आमच्या मध्ये काम मिळून खायला तुम्ही आशीर्वाद दिता या सगळ्यांच्या पुढे या सकाळच्या वेळात आशीर्वाद देव आणि तुका सांभाळो सर्वेश्वरा मुखामळ सप्रकार तुझे पांको आणि तुझी दया करो तर आपल्या मुखामळ तुका दाखव
दाखव आणि तुका संधी दे. हर एकल्याक आज या मरण्याक जॉईन झाल्या हर एकल्याचे ते आशीर्वादा अब्राहमाची, इसाकाची, जाकोबाची आशीर्वादा आज तुमच्या हर एकल्याचे आज या लेण्यातल्या हर एकल्याचे देवान येऊ दिलं. अब्राहम, इसाक, जाकोब संगे असलो देव, एलिशा, ऐजेक असलो देव त्या लहानपणात शेफर्ड बॉय शेडियाक जरोसो गोवळी जावन आसल्याक ओडल्या राष्ट्राचो रायतो तो देव आमचे आज या या लाईनसला हर एकल्याचे भरपूर आशीर्वाद याकडे देवानी देव 6:26 सर्वेस तुका सांभाळो आपल्या मुखामळचो प्रकाश तुझेर फांको आणि तुझी दया करो सर्वेस आपल्या मुखामळ तुका दाखव आणि तुका शांती दे. हालेलुया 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 बिगड कारणा खातीर ब्लॉक जाल्ली हर एक बेसवा तुझ्या नावान या सन्मानाचे दिसा उक्ती जावं दे. नंबर 6:24-26 सर्वेस पर तुका आशीर्वाद दीव आणि तुका सांभाळो सर्वेस पर आपल्या मुखामळ सर प्रकाश तुझेर फांको आणि तुझी दया करो सर्वेस पर आपल्या मुखामळ तुका दाखव आणि तुका शांती दे. शिराला बरा बरा दिबर शिराला बरा बरा दिगिरा बरा दिबर शिरा बरा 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 दिबर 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 हालेलुया कंटिन्यू स्तुती करते रहा पवित्रात्मा बळवंतरान देवाने तेजा तत्म्याक लालेन मगा आज या हप्त्याच्या आखरीच्या दिवसात या सकाळीच्या वेळा मागून घेऊया या दिसाक तुका सणन बरोंक या दिसाक जाऊन पवित्र तुका जाणतो पवित्रात्मा आमका अनायंट करू दे तो पवित्रात्मा या लेसला हर एकल्याक जाणवायन करून दे तो पवित्रात्मा आज इथे गरजेचा वाट आम्ही चूज करू कसा तो पवित्र पवित्र अमल रगत आमका हर एकल्या गॅलरीसला हर एकल्या कव्हर करू दे. हालेलुया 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 Shirala bara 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 di bara di bara di bara di bara di bara di bara. Hallelujah, hallelujah. Rudi, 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 Rudi. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah, Jesus, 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 Shiara la bara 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 bara, hallelujah, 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 hallelujah. Pour out your spirit, pour out your spirit, pour out your spirit on us. Jesus, pour out your spirit, pour out your spirit, pour out your spirit on us. Pour out your spirit, pour out your spirit, pour out your spirit on us. Jesus, pour out your spirit, pour out your spirit, pour out your spirit on us. Hallelujah, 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 hallelujah.
Jesus, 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 Jesus. Jesus, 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 Jesus. Jesus, Jesus, Jesus. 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 गरीबोर शांत राहूया. दोळ्या आमचे दांबया. आमचे हात त्या सोम्या मका रुपते दौर्या. दोरी हात उगवून दौर्या. पवित्र आत्म्याचे स्पर्श अनुभव करूया. पवित्र आत्म्याचे स्पर्श स्वीकार करूया. पवित्र आत्म्याची भरती देवाला येते असा. पवित्र आत्म्याचे हजरपण आज आमच्या मध्ये असा. जेजूची बसावणी तो. जेजूची बसावणी तो आमच्या संगत सदाच जगत. सदाच जगतीर. बापान जोएल प्रवादी मुखांतर बसाईल मजतदार. बापान जोएल प्रवादी मुखांतर बसाईल ती बसावणी पवित्र त्या पवित्र खालसा जागो देऊया. आजकाल संदासचे घुसफोड गोंधळ आहे. त्या पवित्र भरपूर देव सांगया. पवित्र ये मुझ्या खालसा. पवित्र ये मुझ्या खालसा. मुझ्या खालसान समाधान आणणे. मुझ्या खालसान समाधान आणणे. पवित्र मुझ्या खालसान समाधान आणणे. सगळे घुसफोड करा. सगळे टेन्शन स्ट्रेस एक प्रॉब्लेम सॉल्व जाताना आणि एक प्रॉब्लेम दिसून येता. भिये नका. पवित्र आत्मो तक्षण तुका त्या समस्येचे परिहार दिता. येदुल मुश्किल दिला नाही आणि की दिता. भिये नका. भिये नका. एका मेटानी पवित्र आत्मो तुका घड करते असा. फॉर अ ग्रेट पर्पस. विशेष उद्देशापासून. You're not simple. You're not simple. तो सिंपल नाही. तो एकदम शेत ही जबाबदारी वहिसू नाही. भिये नका. तुका शिकयतलो
पवित्र आत्मा तुझ्या संगात असा जिजून बसयला तो सदांकाल तुझ्या संगात असतलो. Acts of the Apostles, chapter 2, verses 4. ते समेत पवित्र आत्म्यान भरले आणि त्या आत्म्यान तांकां दिल्ले वाचा सक्ते प्रमाणे परखी बसांनी उलोवंक लागले. वाचा सकत उलोवची सकत आमच्या तोंडात उतरा घालची त्या पवित्र आत्म्यान. तर पवित्र आत्मा दिता देणे त्या अपोस्तलांक दिले बसांचे देणे. ताणी तांच्या बसांनी उलयल्ले थंयसरल्या हर एकल्याक तांच्या बसांनी ऐकले, समजले. आज पवित्र आत्मो तुम्ही उलयल्ले तू कोणाक कितें संदेश दिवंक शेताय ते समजवच्या परी करता. तो पवित्र आत्मो ती पवित्र आत्म्याची सकत, ती पवित्र आत्म्याची सकत स्वीकार कर. ताने येऊन राव त्या पवित्र आत्म्याक. मोकलो एक हप्तो कंटिन्यू माग पवित्र आत्म्या लागी. पवित्र आत्म्या म्हाका भर तुझ्या देण्यानी. पवित्र आत्म्या म्हाका भर तुझ्या देण्यानी. या पेंतेकोस्ताक म्हाका एक गिफ्ट दे. शिराला बरा दी बरा शिराला बरा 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 पवित्र आत्म्याची भरती बलवंतरा देवन येयला. ताजे हजर पड आमच्या मध्ये आसा. Thank you. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. तुमचे मन चंचल जायना जावं या वेळार. चंचल जायना जावं. Thank you, Jesus. Thank you, Jesus. सांगाता म्हणून येऊ तर 3 पटी घट्ट तलान क्लेम करूया. Psalm 67:1. देव आमची दया करू आणि आमका आशीर्वाद दे. आपल्या मुखामुळे प्रकाश आमचेर सांगतो. Psalm 67:1. देव आमची दया करू आणि आमका आशीर्वाद दे. आपल्या मुखामुळे प्रकाश. Psalm 67:1. आमची दया करू आणि आमका आशीर्वाद देऊ. आपल्या मुखामुळे प्रकाश चेर सांगतो. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सवय असा. स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आमचे जीवित सम्याच्या हातान समर्पण दिव्या. आमचे जीवित फळाभरीत जावंक जाय. आमचे जीवित फळ दिवच्यात असले, फळ दिवच्यात असले आमचे जीवित जावंक जाय. फळ दिवच्यात असले भरून ओमतोच्या मापान देव आमकां दिता. आम्ही त्या सम्याच्या महिमेपसोत आम्ही आमच्या जीवितान फळां उदेवंक जाय आणि ती फळां
आम्ही सोम्याच्या राजापासून यूज करूंक जाय. आज माग्या, आज आम्ही केवळ मटेरियल संगतीक मागची तसली भुरगे नाही. आम्ही जावन आसा आत्मिक देण्यानी बरोवंक या दिसांनी तयाराई करून आसा. आत्मिक देण्यानी बरोवन सुवार्तेचे साक्षीदार जावचे पासून, सुवार्तेचे साक्षीदार जावचे पासून आज मागया आमचे जीवित मागण्याचे जीवित, आमचे जीवित एका शिसाचे, जेजूच्या शिसाचे जीवित आमचे जावंक जाय. माग्या आणखी कितलोसो लोक आसा सोम्याची वळख तांकां आमी दिवंक आसा. ती म्हजी आनी तुजी जबाबदारी सोम्याच्या हातान आमची जिणी समर्पण दिवन परत येऊ तर 3 पटीन घट्ट तेलान क्लेम करया. लेविटिकस 26:9 हांव तुमचेर म्हजी कृपा दिस घालतलो, हांव तुमकां फळां बरीत करतलो, संतत वाडयतलो, हांवें तुमचे कडे केल्लो स्थिर सांबाळतलो. लेविटिकस 26:9 हांव तुमचेर म्हजी कृपा दिस घालतलो, हांव तुमकां फळां बरीत करतलो, तुमची संतत वाडयतलो, तुमचे कडे केल्लो सल्लो तीर सांबाळतलो. लेविटिकस 26:9 हांव तुमचेर दिस घालतलो, हांव तुमकां फळां बरीत करतलो, तुमची संतत वाडयतलो आनी हांवें तुमचे कडे केल्लो सल्लो तीर सांबाळतलो. नमान मरिये कृपेन भरले, सोमे तुजे जुवे आसा, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव तुज्या कुशीचे फळ जेजू. देवाची महिमा बापू कितले जाणां कामाच्या समस्यार आसात तांकां हर एकल्या सोम्याच्या हातान समर्पण दिवया. एकल्या चरख्याक काम मेळना, ताका पुलिसांत क्रिमिनल रेकॉर्ड क्लिअरन्स जावंक आसा आनी ते मेळोवंक आनीकी 2 हप्ते लागतात. मागया विशेषरान जे सर्टिफिकेट ताका जाय सोम्याच्या काकुळतीन, सोम्याच्या महिमे पासून सोम्याची कशी वय जाल्यार ताका फावो जावन दी. विशेषरान मागया. कितल्या जाणांक कंपनीन टर्मिनेट केला, कितल्या जाणां विंगड कामा कडेन समस्या आसात, सोम्याच्या हातान समर्पण दिवया. कोणाक गोमटेच्या राईट सायडीक दुखशे आसा या एकतर धरून दवरल्या पर्यंत जावन दुखता जावंक पुरो, थायरॉइडचे समस्या आसा ती जावंक पुरो, सोमी तुका या घडये स्पर्श करनासा, सोमी तुका स्पर्श करनासा. सोम्याचे उतर जिवे आनी क्रियात्मक ते उतर क्लेम करता सोम्याच्या उतरांची सकत तुझ्या जिवितांत वाळून येता. तुवें देवाचे उतर उसारता ते उतर वखद जावन तुझ्या जिवितांत वाळून येता. ते उतर कित्याक देवाचे उतरच म्हणटा विजडम 16:12 कसलोसो आलो पालो वा लेप तांकां बरी करूंक सोकोंक ना, बगर सगळे बरे करता त्या तुझ्या शब्दान सर्वेस्परा तांकां बरी केली. सगळे बरे करता त्या तुझ्या शब्दान सर्वेस्परा तुवें तांकां बरे केले. सगळे बरे करता ते ताचे शब्द, सगळे बरे करता ते ताचे उतर, सगळे बरे करता ते देवाचे उतर तुका गुण करता. आज विशेषरान सगळ्या कामाचे समस्या असल्या सोम्याच्या समर्पण दिवन सांगाता म्हणून येऊ तर 3 पटी क्लेम करया. जोशुआ 1:9 हांवें तुका फरमायलें आनी तें राव, येनाका आनी भिरसण नाका, सर्वेस्पराची तूं गुंतलेले तुजे सुवाय आसतलो. 1:9 फरमायलां आनी तें राव, येनाका आनी भिरसण नाका, त्या सर्वेस्पर तुजो दीस गेल्यानी तुजे सुवाय आसतलो. जोशुआ 1:9 हांवें तुका फरमायलां भियेनाका आनी भिरसण नाका, सर्वेस्पर तुजो देव खंय गेले
तुझ्या सुवास मरिये कृपेन भरले स्वामी तुझ्या सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू देवाचे मग या हप्त्यांत कितल्या जणांची इंटरव्ह्यू असा तांकां सोम्याच्या समर्पण दिवया. कालच्या दिसा परच्या दिसा एकल्या भावाचे इंटरव्ह्यू आसले. त्या इंटरव्ह्यू कितें घुसपोट जाल्या सोम्याच्या तन भेटोवन दिवया. ताची वाट सोमी नीट करता. सोम्याच्या मतीन ताचे खातीर बरवशान बरयली मांडावळ आसा. देव आमच्या खातीर हर एकल्या खातीर बरे आसा ते मांडून हाडटा. थोडे फावटी आमी निराश जाता आमकां मेळोना न्ही म्हणून, पूण देव सर्व जाणार. देव आमकां बरे आसा ते मांडून हाडटा. बरे आसा ते ताका गोत्त आसा आमकां कितें बरें सोम्याक कळीत आसा. त्या देखून सोम्याच्या हातांत ताचे जिवीत सरेंडर कर. सोम्याच्या कुशेक कल्तीमान घाल मुखार वचोंक. तो सोमी त्या भुरग्याक ताचे परी कितले जाणां इंटरव्ह्यून फेल जाल्यांत कितेंय समस्या जाल्या तांकां हर एकल्याक सोमी कृपा लाभोवन दिवं. सांगाता म्हणून येऊ तर 3 पटी क्लेम करया. जोशुआ 1:9 तुका फरमायला नाही देव तो खंय गेल्यार तुझे सुवे असलो नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सुवे आसा. स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. माग्या विषयेत हर एका पिढेस तांग सोम्याच्या तन समर्पण दिवया. याने कितले पिढेस असतात त्या हर एकल्या सोम्याच्या तन समर्पण दिवया. कॅन्सर पिढेत असल्या हर एकल्या कोणाचे गायी गुण जायना. बोन मॅरोचे इश्यूज सोम्याच्या तान भेटून दिवया. एक म्हणल्यार भुरग्याक सोम्याच्या तान समर्पण दिवन मागया. स्टेओना म्हणल्यार एका भुरग्याक सोम्याच्या तान समर्पण दिवन मागया. सोम्याचे आशीर्वाद ताच्या पडून दी. पवित्रात्म्यान त्या भुरग्याक बरोवन दी. पीसीओडीचे समस्या विंगड समस्या कष्टाच्या हर एकल्या सोम्याच्या तान समर्पण दिवया. आयसीयूत आसली व्हेंटिलेटर आसल्या कोणाची सर्जरी आसा कोणाचो मेडिकल रिपोर्ट येवचो आसा सोम्याच्या तान भेटोवन दिवया. ब्लड शुगर कंट्रोलाक येतात ना सोम्याच्या तान भेटोवन दिवया. क्रोनिक इन्फेक्शन क्रोनिक डिसीज सोम्याच्या तान भेटोवन दिवया. हेरिडिटरी समस्या सोम्याच्या तान भेटोवन दिवया. जेसू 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 जेसू. पायांच्या नर्व्स आणि एकाच ताणे बोल्ड नासतना येवचे सोम्याचे स्पर्श तांकां मेळो दी. ओव्हरियन इश्यूज गाल ब्लॅडरचे समस्या जेसू जेसू जेसू. ऍसिडिटी समस्या रिया शियाराला बरा दोळ्याचे समस्या रिया शियाराला बरा ल्हानशी भुरगीं त्यातल्या पिड्यात पडटे आसात सोम्याच्या समर्पण दिवया. सगळ्या पिड्यात सांग समर्पण दिवं. सांगाता म्हणून येऊ तर 3 पटी क्लेम करया.
Psalm 107:20 आपले उतर दडून ताणे तांकां बरी केली तो जीव नासांतलो ताणे निवारलो. Psalm 107:20 आपले उतर दडून ताणे तांकां बरी केली नासांतलो ताणे निवारलो. Psalm 107:20 आपले उतर दडून ताणे तांकां बरी केली तो जीव नासांतलो ताणे निवारलो. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा श्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. या क्रेस्तकनन गत जलारामी दिंबेर पडिया दुनिया हातम शिवैर बारिया समर्पण दिव्या कितने जना फाइनेंशियल प्रॉब्लम असतात बाहेर येऊन जातात ना फायनान्शियल प्रॉब्लेम रिनात बाहेर येऊन जातात ना कोण वर्ष घडून असतात खुद्दची एक प्रॉपर्टी घ्यायची चिंतन असतात जातात ना कोण एक प्रॉपर्टी घ्यायची म्हणून तांका प्रॉपर्टी सोदून असा ताका घर सोदून असा मेळटलेत ना स्वामी ताका सारख्या जाग्यार ताचे खातीर तयार करून दवरले घर ताका दाखवून दिवली. कितले जण तांची प्रॉपर्टी सेल करून ट्राय करते असतात सेल जातात ना विंगड समस्या सोम्याच्या भेटून दिव्या. कितल्या जणांची सैरी कट जातात ना सोम्याच्या तान भेटून दिव्या. कोणे पैसे काणी धवल्यात या कोणे पैसे दिले ऋण घेतले पाठी देतात ना सोम्याच्या तान भेटून दिव्या. कोर्टाची केस जगाचे समस्ये शोनत असले समस्ये सोम्याच्या तान भेटून दिव्या. मागे विशेष तर कितले ना पैनाब्याची असतात सोम्याच्या तान भेटून दिव्या. कितल्या दिवसांची या दिवसांनी खासदाराच्या सक्रामेंतान एक संशयसात त्यांच्यापासून माग्या खासदार हातीस देव तांच्या जीविताचेर आशीर्वाद होतून दे पवित्र मोगान ते भरून दितून माग्या. कोणाच्या घराने या दिवसांनी फंक्शन असा सगळे फंक्शन सोमाच्या समर्पण दिव्या तर सगळे फंक्शन बऱ्या रीतीने जाऊनच्या पासून पाऊस या कसलेच समस्या नसताना त्याचे कार्य बऱ्या तऱ्हेने जाऊनच्या पासून दोन्ही हात वैर बांधविषयी सरण माग्या आमच्या भुरग्यांक सोम्याच्या समर्पण दिव्या. सोम्याच्या दैविक आशीर्वादात त्या भुरग्यांचेर देवच्या पासून कितल्या पहिल्या पटी या मग्नात जॉईन झाला तांकां सोम्याच्या समर्पण दिव्या. कोण बर्थडे एनिव्हर्सरी सेलिब्रेट करते असतात तांकां सोम्याच्या समर्पण दिव्या. विशेष सरान म्हज्या मायक आनी बाबाक म्हज्या पप्पा मम्मीक विशेष सरान आज तांचे वेडिंग एनिव्हर्सरी विशेष सरान तांचे पासून मागा. तसेच आमचे सगळे मागण्यासमोर सोम्याच्या समर्पण देव सांगाता मला नेवता 3 पटी क्लेम करूया. Psalm 142:7 बंदखणीतलो म्हाका भायर काड हांव तुझ्या नावाची स्तुती करतलो. Psalm 142:7 बंदखणीतलो म्हाका भायर काड स्तुती करतलो. 142:7 बंदखणीतलो म्हाका भायर काड हांव तुझ्या नावाची स्तुती करतलो. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. देवाचे हालेलुया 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 हालेलुया. Mary D'Souza, Calvin D'Souza, M. Falero, Cyril Fernandez, Anita Shanti Desa. Hallelujah, hallelujah, hallelujah. Javid Rodriguez. Hallelujah, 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 hallelujah. विशेष Rodriguez विशेष समेत समर्पण देऊया.
पेपर री-इव्हॅल्युएशन केले Hallelujah, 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 hallelujah. हालेलुया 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 फ्रँकलिन मोंतेरो Julian Mascarenas, hallelujah, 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 Lily Furtado, hallelujah, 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 Janik Vijay, Hallelujah, Ruben, hallelujah, hallelujah, hallelujah. Lita, hallelujah, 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 Joyce, Lina, Melvin, Cheryl, Sona, Teresa, Pratista, Hallelujah, Priya, Sansia, Aaron, hallelujah, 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 Lucita, Adnilo, Ruth, hallelujah, Chris, Elpita, Aaron, Julius, Stephanie, Jason, Stephen, Kishore, Vida, Calvin, Kathleen, Lina, Lancy, Lanit, Anita, Ashlyn, D'Souza, hallelujah, Alina, Martis, Lisbon, Valerian, Sonal, Audlin, Margaret, Liston, Milburn, Mary D'Souza, Nancy Lobo, Pradeep, Karon, Hill, Vinuta, Vita, Jesus, Jesus. Rocky, Renwick, मोहम्मद बाबा हर एक लांचे तुझे आयचे दिसा आशीर्वादागाल तुझ्या पवित्र बळवून नाम आमेन आमेन उदास्तवर ये बहु दयाळी अंकारी मरी दासऱ्या गौरलो आधार सुधलो कोण पोक म्हणा सटेल अंकरी सुना हे पातीने दीर्घकाळ घेऊ तुझ्याकडे येता परिचय अंकारी मुझे तुझ्याकडे येता आणि कधीच तुझ्या मुखार राहता मी सल्ल्या देवताचे माई मुझे मागणी तिरस्कार तुझ्या काकोळतीने मुझे मागणी ते मका दी आमेन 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 नमान मरिये खुरपेन भरले सुमित तुझे सुवेंसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन प्रेज द लॉर्ड बघा या मागण्या उपरांत आणि 15 मिनिटं उपरांत ब्रदर फ्रान्सिस लोबोस टॉक पवित्र आत्म्याच्या सक्तविषयांत 500 भाग आज युट्यूबाचेर आसतलो तुम्ही ऐका लिंक केदोळूच शेअर करा परतून शेअर करता तुम्ही हेरां सांगता शेअर करा तुमच्या स्टेटसर घाल्या तुमच्या फेसबुकार काही शेअर करा चड आनी चड लोकांक हे पवित्र आत्म्याचे विशयांतले जाणवाय मेळोन विशेष सरा तशेंच तुमची पेटिशनां तुमची टेस्टमनीज धाडिया 9900332411 या नंबराक तुमची टेस्टमनीज आणि तुमची पेटिशनां धाडिया तशेंच सगळ्या आमच्या गरजा पासून मागा देव तुमकां हर एक लायफ दीस आशीर्वादांनी बेसावानी आणि कृपेन भरून दी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू Praise the Lord. God bless you.